बाबा इधर देखा गेलन बाबा प्रणाम बाबा प्रणाम लागत बबुआ उतर के नु गोर लागल जाला हमन से के बाबा जी है सो बाबा प्रणाम खुश रह का समाचार हो बड़ा सवेरे अइलो हो अरे उ थोड़ा खाए के निमंत्रण देवे जाता नहीं हां केकरा घर के अरे उ ब्याज दशरथ बाबा घरे थोड़ा काथा बोलै है अच्छा वे थोड़ा खाए के निमंत्रण देवे जात नहीं है 10 आदमी के 10 तहर बाबूजी नहीं खन लौको ना बाबूजी गए बन थोड़ा बाहर अच्छा यही से तू ही मेहनत कइलो हां तो कोई आदमी चाहे तहरा आ उहे 10-5 आदमी चाही 10-5 आदमी तो जात नहीं थोड़ा गांव में देख लेवे ना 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 ना, ना गांव में मुन जा हां हमारे भी सब हो जाई वो भी सब हो जाई हां बबुआ 10 आदमी के जुगाड़ हम कर दे हम तो बाबा रो तो हमार सब काम आसान कर देनी हां तू जा यही जैसे कोई बजे आने के बाद खाली बता दो अरे का 1-1:30 बजे आ जाए हम लोग 1-1:30 बजे हां चलो ठीक बा हमसे के आवत नहीं सब हां हे भगवान हम तो चाहत रहनी हो कि वैसे ही सार 30 दिन कोई खाए के निमंत्रण दे काहे कि हतना हमरा घरे नाती पोता बड़न सो सब धान सब गेहूं खत्म हो जाता अब का जाए दो हे भगवान ऐसे ही रोज रोज निमंत्रण दियो चलो सरवा सके कह दी घरवा में रे हो सुखरिया सो सुनो सहने घरे जाके माई से अपना कह दो सो कि खाना ना बनावे के आज खाए जाए के बाद दही चूड़ा आ तोहनियो से के मत खइयो सो भर भर पेट खाए के बा ठीक नु हाँ दही चूड़ा खाए के बा भर भर 1 बजे कहलक हो तो हम के 12 ही बजे चल के पहुंच जाइल जाई केकरा करे बुरबक हो दशरथ बाबा के घरे चले के अच्छा ठीक बा किया वेला हां ठीक बा बड़का पार्टी हो हां सुनत नहीं जरा सवेरे आके खा ली लोग आई लोग जल्दी भाई कौन दिया खाना खाए के बुरबक हो निमंत्रण आइल बा खाए के मना करना बनी दही चूड़ा खाए के बा बुढ़िया के कहे नहीं कि धोती हमार टाइम से पे लिया के पे फीच फाच के दे देवे की बुढ़िया लिये ना नु करेली हमार गांदा को देले बाउंस बाप हो बाप टाइम निकल जाता बाबुआ के घरे जाए के बारे भाई बाबा आई लठिया ले ले का है बुढ़बक खबो खाए जाता रह कहीं कुटा उता भेटाई लो बच जेते का करबो मारबो ना आज हम खइले नहीं कि सुबह से रउरा कहले नहीं कि आज मैं खाए के बा वही से नहीं कहनी हो ढेर खाई जाला खाए जाए में चुपचाप से हो जाला भोर पेट खाई जाला मांग मांग के खाई जाला कम ना खाए के कोई सी वासे बनी यार हां तो ठीक बा चलो लोग अरे हमर बाबू चलो लोग बड़ा अरे बाबा आई आई बाबा बैठी हम माई के बुला के ले आवतनी ए माई बाबा आ गइनी ए माई बाप हो बाप एक कठरा दही या चिवड़ा जजमान हमरा के खिया देलन सरे बाप ए जजमान तनी पानी लिया हाथ धोआ दो हेलो जा भगवान बनैले रखस तारा लोग के दो आई अरे बाप हो बाप अरे बाबा काम हो गई बड़ा लू ओ शिवो खा लेनी ढेर हो बबुआ बाबा गैस की दवाई बा ना हो बबुआ तनी चले के मन नहीं करत तनी मन करता लुटवास करे के लुटवास करे हाँ बाप हो बाप लुटवास हुआ अवस्था ठीक से बाबा देखे बाबा कहनी हम थोड़ा कम खाई अरे बाप हो बाप बाबा रउआ हो जा आराम करी चली बाबा ठीक चली। है बाबा काट दे
का बाबा बड़ा गोश निकाला तेरा पीछे से। दही चूड़ा ढेर हुगल बारे फूल दे देलक एक कट्ठा चिवड़ा 2 किलो दही ये सब पेट में फूलता। अच्छा यही से पीछे से छोड़ा तारा।